जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के मोर नया एक व्लॉग वीडियो में। संगवारी हो, परसों ए रक्षाबंधन के त्योहार, त आप जम्मो संगवारी मन ला रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं। और ना मैं हा रक्षाबंधन के राखी लाए हवय, ओला देखत हों। बहुत सारा राखी लाए संगवारी हो, दुकान भी म बेचना हे हम घर के, और घर के लिए भी लेकर आए हे राखी बहुत सारा। हमर यहाँ का दुष्यंत के पापा ह, त मैं ओला देखत हव, सब ला बहुत अच्छा अच्छा राखी लाए, बहुत सारा पूरा राखी के खरीदारी करे हन। पूरा ये देखो, ये देखो संगवारी, बहुत सारा राखी लाए हवय। और लइका मन अभी दुकान गे हवय, त कोई नहीं है, त मैं अकेला हव अभी। त ठीक से देखत हव, नहीं तो लइका मन रहिथे त देखथे, ओमन देखे नहीं देवय। और ये गुड्डा वाला ए, गुड़िया, मतलब गुड़िया वाला राखी संगवारी हो, ये पहली बार शायद आए हवय, पहली नहीं आत रहिस अइसना गुड़िया वाला राखी ला पहली बार लाए हवय। अउ आत रहिस होही तो उतना मोला नहीं जानत हव, लेकिन यहाँ तो पहली बार लाइस हे, त मैं गुड़िया वाला राखी देखे हव। ये लड़की मन एला पहिनथे, छोटे छोटे बच्चा मन, लड़की मन, ओकर लिए लाए हे, तीन चार ठी लाए हे संगवारी हो। ये देखो एकदम मस्त है, नीला कलर के हे, गुलाबी कलर के हे और ना पीला कलर के हे, एकदम मस्त हवय। तीन चार ठी लाए हवय लइका मन बर, यानी कि लड़की मन पहनथे, लड़का मन तो वाला राखी पहन लेथे। त एला लइका मन बर लाए हवय, कनिका और दो चार जने अउ लइका मन बर। त ये ला रख देथव साइड म। चला संगवारी हो, आप मन ला दिखात हव फिर कइसना कइसना राखी लाए हे तेन ला। ये देखो, ए मस्त नया नया डिजाइन के राखी लाए हवय। और ना दुकान म ही रखबो एला, कोई कोई खरीदी ना त दुकान म ही रख दे, खरीदथे दो चार जने मन, मतलब जो भी खरीदना रहिथे ओमन खरीदथे। और ये देखो संगवारी हो, ये मस्त हवय। और ना चला सब ला एक एक करके दिखात हव तुमन ला। और लइका मन रहिथे ना त मस्त दिखाथे संगवारी हो, लेकिन ये देखो गुलाबी कलर के हाय गुड़िया रख देथव कनिका के, फिर रोही ओहा कहाँ गे, कहाँ गे मोर गुड़िया कहिके। एक नहीं देखे ना तो पूरा खोज डरथे घर ला। रख देथव ओखर हर संभाल के। और दो तीन ठो और हवय, एमे रख देथव अभी, फिर देखी, नहीं देखी कनिका तो फिर रोही कहाँ गे कहिके। मन ला रख देथव सब ला। फिर चलो, फिर ये वाला राखी मन ला दिखात हव मैं, बड़े वाला मन ला। पहले ये मन ला अच्छे से रख देथव सब ला, फिर दुकान लेके जाही ला शाम के, अभी दिखात हव। त वीडियो में, व्लॉग में बने रहो आप मन। चलो फिर दिखात हव, लइका मन आही त फिर दिशु कनिका मन आही त सब ला खोल के दिखाही। मैं ऐसे दिखा देथव ऊपर से। त ये हरे गुड़िया वाला, यहाँ कनिका बर लाहे मन ला। और ना इतना सारा राखी, ये देखो, ये पहला, दूसरा, तीसरा, बहुत सारा हवे। सब ला दिखात हव संगवारी हो आप मन ला खोल के। रुक जावा, ये देखो मस्त राखी, एकदम प्यारा प्यारा डिजाइन के मस्त। और एमन सब ला दुकान में रखबो संगवारी हो बेचे बर। जेन ला लेना होही ओमन आ सकत हो, हमर दुकान में ले सकत हो। जो यहाँ के देखत हो वीडियो तेन मन आके ले सकत हो। ये मस्त हवे है, ये सबसे अच्छा हवे। ये लास्ट, ये भी सबसे अच्छा है। ये देखो मस्त दिखत हे राखी। मैं तो यही वाला मैं रखूँ संगवारी हो, ये वाला मस्त दिखत हे। और भी हवय बहुत सारा, बस मैं इतने ला दिखात हूँ अभी। ये देखो वापस से रख देथव सब ला, फिर लेके जाही शाम के दुकान, रखी दुकान में, दुकान में लेके जाही संगवारी हो एला। अभी रख देथव ऐसे सब ला। त आप मन ला कौन से डिजाइन अच्छा लगिस तेन ला कमेंट करके बताहा। रख देथव अभी सब ला। ये लइका मन रात के सब ला देखत रहिस हवय खोल के, सब ला अच्छे से जमा के रखे मस्त। ये देखो एक एक से डिजाइन मस्त, अभी नया नया डिजाइन आए हे। ये वाले भी अच्छा दिखत हे, ये वाले भी अच्छा दिखत हे मस्त, सब अच्छा दिखत हे। ये वाला सबसे अच्छा लगत हे मोला। और ना ये वाला भी अच्छा हवे, मतलब सब अच्छा हवे, लेकिन अगर गुड़िया वाला कनिका के पसंद मस्त, छोड़त ही नहीं रहिसे गुड़िया वाला मोरे कहिके, अभी पहन लेथव कहिके पहन के देखत रहिस सब ला। कनिका गुड़िया वाले ला तीन ठे बस गुड़िया वाले राखी और भाभी वाले राखी ना, ओमा हवे अलग से संगवारी वाला, तो ओला अभी नहीं दिखात हव ओला। अब ये टिफिन डब्बा ओमा मिले, गिफ्ट में मिले शायद एहा। हाँ, गिफ्ट में मिले हे तीन ठे टिफिन हवय, ये वाला मस्त मस्त डिजाइन हे, नया वाला हे ये हा। टिफिन एक के ऊपर एक रखे वाला हे, मस्त हवय। ब्लैक, एकर कलर भी मस्त हवय, ब्लैक कलर। कनिका खोल के दिखाथे मस्त। एक एक ठे ये ला त रख ले मम्मी, बोलत रहिस मोला। फिर ये वाला रखूँ बाद में। फिर भैया के लिए तो कार्टून वाला रख लिए हे, सब ला खोल के कनिका दिखात हे। और ये साइड में टिफिन हवय, ये देखो एकदम मस्त, सब ला राखी। अभी रात के 10 बजे के टाइम हे, त संगवारी उतना अच्छा नहीं दिखत हे वीडियो, एकदम थोड़ा सा धुंधला टाइप आत हे। त आप मन ला हमर राखी कइसे लगिस तेन ला कमेंट करके बता, और ना वीडियो कइसे लगथे तेला जरूर बता संगवारी। एकर से हमन ला ना आइडिया मिलथे कि कइसे बनाना चाहिए, का करना चाहिए। त आप मन कमेंट करके जरूर बताया करा वीडियो आप मन ला कइसे लगिस तेन ला। त चला संगवारी हो, मिलथन फिर आप मन से नेक्स्ट वीडियो में।